आगे नौमी में 9 दिन नहीं आइबो मिले करबो दुर्गा पाठ गे। आगे नौमी में 9 दिन नहीं आइबो मिले करबो दुर्गा पाठ गे। तो जतरवा सुनई लभरवा मेलवा घुरबो साथ गे। तो जतरवा सुनई लभरवा मेलवा घुरबो साथ गे। आगे नौमी में 9 दिन नहीं आइबो मिले करबो नवरात गे। आगे नौमी में 9 दिन नहीं आइबो मिले करबो नवरात गे। तो जतरवा सुन गे लभरवा मेलवा घुरबो साथ गे। तो जतरवा सुन गे लभरवा मेलवा घुरबो साथ गे। नौ दिन मैया के चढ़ैबो फूल प्रसाद गे सोना। देवी मैया से मांगबो तोरा हाथ गे सोना। 9 दिन मैया के चढ़ैबो फूल प्रसाद गे सोना। देवी मैया से मांगबो तोरा हाथ गे सोना। टेंशन न लियो 9 दिन छोड़ी नहीं हो तो तोरा से बात गे। अगर टेंशन न लियो 9 दिन छोड़ी नहीं हो तो तोरा से बात गे। तो जतरवा सुन गे लभरवा मेलवा घुरबो साथ गे। तो जतरवा सुन गे लभरवा मेलवा घुरबो साथ गे। उठो है साल साल गे सोना। ले ले अइहो मैया खातिर चुनरी लाल गे सोना। मैया के मूर्ति उठो है साल साल गे सोना। ले ले अइहो मैया खातिर चुनरी लाल गे सोना। अबे माई के भक्ति में लीना रहो है गौसलवा दिन रात गे। अगे माई के भक्ति में लीना रहो है मनोजवा दिन रात गे। तो जतरवा सुन गे लभरवा मेलवा घुरबो साथ गे। तो जतरवा सुन गे लभरवा मेलवा घुरबो साथ गे।